मलक आगाणी साहब हुजे, केयर शौकत हुजे, वाजिद हुजे, रज़ाक महर हुजे, अनवर पीज़ादो हुजे, इन्हनि सभिनी शख़्सियतुनि जे हवाले सां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उन्हनि खे यादि करणु या उन्हनि जूं लिखणियूं छपाइणु या उन्हनि जे लाइ मेड़ाका कोठाइण में हमेशह अॻभरो रहियो आहे। मोहम्मद अली पठाण साहिबु जेको सिंधी ॿोली जो ख़ूबसूरत कहाणीकार बि आहे, हिकु ई वक़्तु तमामु बरजस्तो ड्रामा निगार बि आहे, कालम निगार बि आहे। मुख़्तसिर उन जूं जेके कहाणियूं काविश में छपजनि थियूं उहो हिकिड़ो साईं जो ॿियो अलॻि हवालो आहे, जेके मुख़्तसिर कहाणियुनि जो साईं जो वेझड़ में किताब बि छपियो। हिकिड़े शाइर तौरु जॾहिं असां ॾिसूं था त इहे सभु ख़ूबियूं साईं मोहम्मद अली पठाण साहिब जे अंदरि आहिनि। हू अचे ऐं हिन अॼोके तक़रीब जो असांजो ख़ासि महिमान आहे, अचे ऐं हिन किताब जे हवाले सां पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे। प्रोफेसर मोहम्मद अली पठाण साहिबु। साईं सभ खां अवल त मां शुक्रगुज़ार आहियां साईं डॉक्टर बशीर अहमद शाह साहिब जो, जेकी पाण हिकिड़ी तमामु वॾी शख़्सियत आहे हिन असांजी इल्मु अदब जी, शाइरीअ जी, तहक़ीक़ जी। ऐं हाणे त सभिनी खां वधीक यानी सीनियरिटीअ में जेकॾहिं शुमारु कबो त साईं जन ई नंबर 1 आहिनि लालकाणे में। उनजे ही अदारो सचल अदबी मर्कज़ जेको असां सभिनी जो आखेरो आहे, जिते हिकिड़ो मोहबतनि जो मांडराणो केतिरनि ई ॾहाकनि खां उहो मचायो वेंदो आहे ऐं रचायो वेंदो आहे, सभिनी दोस्तनि खे सॾायो वेंदो आहे मोहबतुनि सां। इल्मु अदब जी जेका आहे उहा ज़रख़ेज़ी हिन अदारे जे तरफ़ां अॻु में इशाअती कमु बि तमामु घणो हिन अदारे जे तरफ़ां। ऐं ख़ासि तौर ते मां ज़िक्र कंदुसि जीवन पीड़ा प्यार किताब जो, जेको कहाणियुनि जो हिकिड़ो लाड़काणे ज़िले जे चूंड इंतिहाई बरजस्तनि कहाणीकारनि जे कहाणियुनि ते मुश्तमिल हिकिड़ो कहाणी किताब ऐं उन जहिड़ो यादगार किताब लाड़काणे जे तारीख़ में हिन में को बि वधाउ कोन्हे लफ़्ज़ जो बि तिर जेतिरो बि, त उहो किताबु हिकिड़ो शाहकार आहे सिंधी अदब जी तारीख़ में लाड़काणे जे कहाणीकारनि जो। ऐं उन में सभु जूं सभु कहाणियूं लाड़काणे जे कहाणीकारनि जूं तमामु वॾनि कहाणीकारनि जूं तमामु वॾे मयार जूं कहाणियूं उहे उन में शाया थियूं। उन में असांजे रोशन अली तुनियो साहिब जी कहाणी मंशूर बुॾियो जेका उन छाहतरि जे ॿोॾि जे पसे मंज़र में लिखी हुई ऐं जेका पहिरियां सिंध रिसाले में उहा शाया थी, जेको अनवर जोखियो साहिबु मुंदवार रिसालो शाया कंदो। उनखां पोइ ॿिया केतिरा ई कहाणीकार उन में मलक आगाणीअ जी उहा जेका आहे कारा ककर उभते, ख़ुदि मूंखे इहो एज़ाज़ु हासिलु आहे त मुंहिंजी कहाणी उहा टियों वॻो उहा उन में शाया थी, जेका यानी उन तमामु घणी शोहरत हासिलु कई। ऐं जाम जमाली साहिबु उनजो अंग्रेज़ी में तर्जुमो कयो थर्ड रेस जे नाले सां, जेको पाकिस्तान अकेडमी ऑफ लिटरेट्स जे तरफ़ां पाकिस्तानी लिटरेचर में जेको उन्हनि जो शमाही रिसालो आहे उन में शाया थी। ऐं मोहतरम साईं नंगर चनो साहिबु जेको हिन किताब जो मुतरजुम आहे, उन जेको मुंहिंजो हाणे अनकरीब अचण वारो किताबु आहे उहो तीसरा लिबास जे नाले सां, उहो किताब जो नालो ई तीसरा लिबास आहे, उहा बि साईं जन तर्जुमो कई। त उन कहाणीअ जो पहिरियों जेको आहे उहा जिते शाया थी उहा उहो जीवन पीड़ा प्यार किताब में डॉक्टर बशीर अहमद शाह साहिब जन जे महिरबानी सां उहा शाया थी। ऐं हीउ जेको मांडराण हिते रोशन अली तुनियो साहिब जे हिन किताब तर्जुमो थियल किताब दरवाज़ा खोल, जेको इंतिहाई दिलि सां इंतिहाई महिनत सां ऐं इश्क सां असांजे नंगर चने साहिबु तर्जुमो कयो आहे। ऐं जॾहिं जेको किताबु जॾहिं सराइकीअ जे तमामु वॾे कहाणीकार ऐं उर्दूअ जे पाकिस्तान जे सॼी दुनिया में हुनजो नालो आहे, हुनजो अंग्रेज़ीअ में बि कहाणियूं तर्जुमो थियूं त ॿियनि ॿोलियुनि में बि हफ़ीज़ ख़ान जेको सेशन जज आहे इस्लामाबाद में ऐं इल्मु अदब जो आशिक़ु आहे, उन ताईं जॾहिं हीउ किताबु पहुतो त हुनजी ख़ुशीअ जी का हद न हुई। हुन जॾहिं हीउ किताबु पढ़ियो त
पंहिंजे अलाए केतिरनि मज़मूननि में रोशन अली तुनिया साहिब जे कहाणियुनि जा हवाला ॾिना ऐं सिंधी अदब खे हुन रिच कोठियो रोशन अली तुनिया साहिब जे हवाले सां। उन साॻे अदारे जे तरफ़ां मूंखे इहो एज़ाज़ु हासिलु आहे त मुंहिंजो कविता नाविल जेको हिकिड़ो पंहिंजे पर में मां हिकिड़ो तजुर्बो कयो सिंधीअ में ऐं उनजो तर्जुमो बि मोहतरम नंगर चन्ना साहिब जन जे महिरबानीअ सां उहो थियो ऐं इन ई अदारे जे तरफ़ां उहो मुल्तान मां शाया थियो, जंहिं मूंखे हिकिड़ी सॼे पाकिस्तान में पज़ीराई ॾियारी। हीअ किताबु रोशन अली तुनिया साहिब जे कहाणियुनि जो किताबु, जेके असांजे सिंधीअ जूं शाहकार कहाणियूं आहिनि ऐं सदियुनि ताईं इहे शाहकार रहणियूं आहिनि। छाकाणि जो वखर सो विहाए जो पए पुराणो न थिए, वेठींदे विलात में ज़रो थिए मज़ाए, साका हड़ हलाए अॻ जंहिंजे उभई। हीअ तख़लीक़ूं हीअ पाणीअ ते लीका न आहिनि, पर हीअ पथर ते लीका आहिनि, जेके कॾहिं बि मिटजणा न आहिनि। ईअं जीअं शाह साईंअ जो पोरियो सदियुनि ताईं पियो ॻाइबो, ईअं नसुरी पोरियो सदियुनि ताईं पियो ॻाइबो, उनजा हवाला उहे सदियुनि ताईं पिया ॾिबा। ऐं अॻिते ही किताब असांजे तहक़ीक़ जा मुहरिक बणिबा, हिननि किताबनि ते PhDयूं थींदियूं, असांजा पोयां नसुल उहे हिननि किताबनि ते फ़ख़ुरु कंदा। असांखे बि फ़ख़ुरु आहे अहिड़ियुनि शाहकार लिखड़ियुनि जे ख़ालकनि ते। साईं रोशन अली तुंहिंजो साहिबु जेको डॉक्टर बशीर अहमद शाह साहिब हिननि जो वेझो दोस्त, मूंखे त तमामु घणी जेका आहे उहा ख़ुशी आहे ऐं इहो एज़ाज़ु हासिलु आहे त हुन जूं समय यानी गॾिजाणियूं समय सोबतूं उहे मूंखे नसीबु थियूं। ऐं तोड़े जो उमिरि में मां घणो नंढो, पर हुनजी बाज हुनजो प्यारु 15 सालनि जी एज में साईं मां रोशन अली तुनिया साहिब सां मुलाक़ात कई आहे ऐं उन ॾींहं खां हुन मूंखे पंहिंजो दोस्त बणायो आहे। मुंहिंजे लिखड़ियुनि में जेका टको आनो उहो को दम हुयो, उन जे करे जेका हुन वटि इज़त ठही उहा हयातीअ जे आख़िरी लम्हनि ताईं हुन जेको आहे उहो मूंखे सदाईं पंहिंजे साह में सांडियो ऐं असांजे बि साह में सदाईं रोशन अली तुनिया साहिबु न रुगो पाण रहियो, पर हुनजा अखर उहे सदाईं उहे असांजे सीने में महफ़ूज़ रहिया। मां रातिनि जूं रातियूं वञी यारो देरे में बि जाॻंदो हुउसि साईं वटि, ऐं साईं जूं तवील कहाणियूं जेके गोशा नशीनीअ में ॻोठ जे माहौल में दुनिया जहान खां परे हिकिड़ी ओताक में अकेलो वेही कंहिं वणनि जी छांव में पेन पना खणी वेही लिखंदो हो। ऐं हुन जे लिखण जो अंदाज़ ॾाढो तव्हांखे हैरत थींदी त ॾाढो हिकिड़ो मुनफ़रिद हुयो, हिकिड़ो अजीब अंदाज़ हुयो उन लेखक जो, हुन जी सुञाणप हिकिड़ी अजीब जेका आहे उहा लिखण जी, त हू कहाणीअ खे शुरू ऐं आख़िरी जुमिले खां कंदो हो। अली साहिबु इहो हिकिड़ो कमाल आहे त लेखक को कहाणीअ खे शुरू करे आख़िरी जुमिले खां हू कहाणीअ जी जेका आहे उहा यानी कहाणीअ जी चोटीअ खां हू हुन जी शुरूआति कंदो हो ऐं पोइ हुनजी इमारत वञी हुनजी शुरूआति ते बीहारींदो हो। अहिड़ो मिसाल मूंखे सॼी दुनिया में नथो नज़र अचे त को कहाणीकार कहाणीअ जी आख़िरी जुमिले खां हुनखे शुरू करे हुनजी इमारत साज़ी हुनजी शुरूआति ताईं खणी वञे। हुनजा लफ़्ज़ जीअं त पाण अॻु में जीअं हवालो ॾिनो वियो त मौलादाद हुनजो भाउ हुयो जेको शाइरी कंदो हो, ऐं हिते जेको आहे बज़्म शोराए सिंध हयाज़ कादरी साहिब जन जे ओताक ते उन जूं जेके आहिनि गॾिजाणियूं थींदियूं उन्हनि में उहो सीड़जी ईंदो हो यारे तेरे खां वॻड़नि जे भरिसां 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर जे फ़ासिले ते वारे रोड जे साइड सां उहो हिकिड़ो ॻोठु आहे, उतां उहो माण्हू सीड़जी ईंदो हो ऐं हिते अचे उहा पंहिंजी शाइरी पेश कंदो हो। उन जे सां गॾु रोशन अली तुनियो साहिबु बि हिते ईंदो हो ऐं उनजे शौक़ में हुनजो जेको इल्मु अदब सां चाहु थियो ऐं नंबर पहिरियां हुन शाइरीअ खां पंहिंजो तख़लीक़ी सफ़र शुरू कयो। ऐं शाइरी बि अहिड़ी जेका अॼु बि पढ़िजे थी त उहा कमाल जी शाइरी आहे। ठोरड़ी छेणनि हणी तूं केरां, मूंखे वई आहीं वणी तूं केरां, वार तुंहिंजा भंड
जुंडा छिड़ विछड़ हथ न आई थी फणी तूं केरां। अहिड़े क़िस्म जी हिकिड़ियूं तमामु ख़ूबसूरत शाइरी आहे। हुन शाइरीअ जो अलॻि किताबु आहे साईं, जेको विकिरियो पियो आहे। उहो यकीननि उहो किताबु बि शाया थींदो। हुनजी डायरी, हुनखे डायरी लिखण जो जेको असां वटि सिंधीअ में यानी जिन बि डायरियूं लिखियूं आहिनि, शेख हयात जूं डायरी आहे, साईवाल जेल जी डायरी, या ॿियूं जॾहिं रोशन अली तुनिया साहिब जी डायरी ईंदी त हिननि ई कहाणियुनि वांगुरु उहो अवां उनजो क़दु उन्हनि डायरियुनि में बि ॾिसंदो त उहो केॾो केॾो वॾो आहे। ईअं उन जा केतिरा ई किताब साईं उहे अञा अणछपियल आहिनि। ऐं तक़रीबन मां त ईअं थो सम्झां त 20-25 किताबनि जो मवाद आहे जेको पोइ ते रहियल आहे। हुन जॾहिं ड्रामो लिखियो टीवीअ ते, 4-5 ड्रामा लिखियईं, 5 नशर न थियो, 4 ड्रामा हुनजा नशर थिया। आईनो, विरासत, नाज़ा ऐं मेड़, इन्हनि नालनि सां हुनजा 4 ड्रामा पेश थिया। हुन जॾहिं नाविल लिखिया, नावलेट लिखिया, त उहे 3 नावलेट, जेको हिकिड़ो नावलेट त यानी 73 में शाया थियो, रत ऐं पोइ। जॾहिं असां जेको आहे सहेड़े 3 नावलेट शाया करण जो इरादो कयो त उहो नावलेट असांखां न पढ़ियल थो, घर में गुम थी वियो। पोइ असां सिंधला जी सॼो जहान जाचियोसीं, उहो नावलेट असांखे न मिलियो। उहो नावलेट मां हिकिड़े ॾींहुं ज़िक्र कयो वेई ईअं पंहिंजे ऑफिस में, साईं असांजो प्रोफेसर कहाणीकार ऐं मुतरजम असांजो साईं जहांगीर अब्बासी साहिबु, त साईं फलाणो नावलेट हुनजो नथो मिले। त साईं जन जी पुराणी लाइब्रेरीअ में उहा भाइरनि जी हुनजी क़ाइमु कयल लाइब्रेरी, जंहिं मां फैज़ वठी वरी उहो लेखक थियो, उन लाइब्रेरीअ में उहो नावलेट मिली वियो। जो उहा टिमूर्ति ठही पोइ 3 नावलेट करे उहो नावलेट साईं ज़िक्र कजे। मां अवांजो टाइम महिरबानी करे थोरो उनजो तारुफ़ कराइणु ज़रूरी थो सम्झां। त टेलीपैथीअ ते हिकिड़ो पहिरियों नाविल आहे सिंधीअ में, ऐं हमज़ाद जेको माण्हूअ जो ज़मीर आहे उहो उन खे हिकिड़ो किरदारु बणाए लिखिजे। हक़ जी ॻाल्हि, सच जी ॻाल्हि, माण्हू जेको कूड़ ते थो हले, कूड़ जे दग ते थो हले, उतां उहो हमज़ाद कीअं थो रोके, कीअं थो मना करे त हीअं न कर, हीअं कर, हीअं न कर, हीअं कर। कमाल जो त हिकिड़ो तजुर्बाती नावलेट उहो 73 में उहो शाया थियो। असांजी बदकिस्मती आहे त असांजे वॾनि लिखणनि खे, आला दर्जे जे लिखणनि खे वक़्त सिर पज़ीराई न मिलंदी आहे। ईअं ई रोशन अली तुनिया साहिब सां बि थियो, ईअं असांजे केतिरनि ई लेखकनि सां थियो। बसि चंद आङुरियुनि ते ॻणण जेतिरा माण्हू उन्हनि शोहरतूं हासिलु कयूं। बाक़ी आला पाए जो जिन ख़ासि तौर ते असांजे इलाइक़े या जेको आहे कराची ऐं हैदराबाद खां ॿाहिरि जे इलाइक़े जे लेखकनि जिन लिखियो, उन्हनि खे उहा ओॾी शोहरत न मिली। हालांकि हुननि आला पाए जो लिटरेचर जेको दुनिया भर में असांजो कंध खणण जहिड़ो ऐं फ़ख़ुर सां कंध खणण जहिड़ो लिटरेचर हुननि तख़लीक़ कयो। हीअ किताबु 2001 में मूंखे रोशन अली तुनियो साहिबु 97 में साईं जन वफ़ात कई। त उन खां पोइ हाणे साईं खे मां ॾाढो पंहिंजी हयातीअ में चवंदो हुउसि, साईं तव्हां किताबु छपायो, महिरबानी करे किताबु छपायो। चवंदो हुओ, मां छो छपायां, अदा मां ठीको खयो आहे किताबु छपाइण जो। मां जिन लाइ लिखां थो उहे अदारा उहे छो न था शाया कनि, जेकॾहिं मुंहिंजे लिखणनि में एॾी ताक़त आहे त उहे शाया कनि। त मां साईं खे चवंदो हुउसि, मिनतूं कंदो हुउसि, साईं असां वटि बेहिसी आहे, बेहिसी अरूज ते आहे। ऐं असांजे अदबी अदारनि में अक़रबा परवरी आहे, उहो जेको चुल्ह ते सो दिलि ते। अवां महिरबानी करे पंहिंजो नालो पंहिंजे तारीख़ में लिखाइण जे लाइ पाण अॻियां अचो ऐं पाण महिरबानी करे 2 रुपया सीड़ाए किताबु छपरायो। चई न छपराईंदे। हुनजो नावलेट रत ऐं पोइ रहबर पब्लिकेशन जे तरफ़ां शाया थियो साईं। उनखां पोइ हिकिड़े ॾींहुं मां हुन वटि ठुलाए बि हुनजो नानाणको ॻोठ हो, हिकिड़ी राति वञी उते रहियोसि। त हुन जे मथे जाइ जे मथे पोर्शन में ईअं घुमंदे फिरंदे ओचितो इहे दरिए में जो मां ॾिठो त हिकिड़ा काग़ज़ पिया फुल स्केप जा, उन्हनि खे उॾो ई लॻियल हुई, हिकिड़ो थो काग़ज़नि जो। त मां सट ॾेई उहो खयो त उन में मूंखे नावलेट दिलि जे पुठियां नज़र आयो।
अड़े साईं हे दिलि जे पुठियां आहे हिते पियो आहे की यार बसि इहो कंहिं ज़माने में लिखियो बसि हाणे जॾहिं को पब्लिशर मिले मुंहिंजो साईं दुख साहिबु रिसालो कढे थो मुंदवार सिंध हे महिरबानी करे तव्हां इहो जेको हिन उॾो ई लॻल आहे महिरबानी करे मूंखे ॾियो त मां हे फेयर कयां ऐं फेयर करण खां पोइ हिकिड़ी कापी ठाहे अनवर जोखे ॾे मोकिलियऊं त हुनजे उन रिसाले में शाया थी त तव्हां बि शाया नथा करायो। उहो 32 सुफ़ा उन रिसाले जा 32 सुफ़ा थियो उनखे स्पेस ॾिनो ऐं उहो शाया थियो जेको सिंधीअ जो हिकिड़ो शाइकार आहे। जेकॾहिं असां सिंधी ॿोलीअ जो हुस्न जीअं शाह साईंअ जी शाइरीअ मां असां उहो असांखे नज़र ईंदो आहे या उहे यानी साहु खणंदड़ लफ़्ज़ असांजा ठेठि ॿराड़ीअ जा लफ़्ज़ उहे उन नावलेट में साईं शामिलु आहिनि। को सिंधी ॿोली सिखणु चाहे उन नावलेट खे बार बार पढ़े साईं रत ऐं दिलि जे पुठियां। टियों हुनजो उहो विहांउ नाले सां लिखियलु को 60 जे ॾहाके में उहो नावलेट लिखियलु हो जेको बि मां साईं जी वफ़ात खां पोइ साईं जन खां हासिलु करे उनजे फर्ज़ंदनि खां उहो जेको आहे हिन में सोजरे रिसाले में किश्तवार शाया करायो। साईं जन जॾहिं वफ़ात कई त उनखां पोइ हाणे ही पुट जेके आहिनि हुनजा इहे तमामु दादला तमामु वेझा बल्कि दोस्त सभिनी सां हर ॻाल्हि पंहिंजी शेयर कंदड़ ऐं अदब जे जहान खां वाक़फ़ियत ॾींदड़ पंहिंजा किताब पंहिंजूं कहाणियूं पढ़ाईंदड़ दुनिया भर जो अदब पढ़ाईंदड़। बसि रुॻो इहा का कमी किथे रहिजी वई जो हिननि कलम न खयो। बाक़ी कचहरीअ में तव्हां सां वेहंदा त ही तव्हां सां गॾु हलंदा साईं तव्हां जेतिरो पढ़ियो आहे ही तव्हांखे उन्हनि जा हवाला ॾींदा। ही सभई जेके आहिनि मुकमल अदीब आहिनि सवाइ कलम खणण जी। चारई भाइर जंहिंमें ज़मीर साहिब जो नालो खणिजे जंहिंमें कलीम साहिब जो नालो खणिजे सलीम साहिब जो नालो खणिजे या सईद जो डॉक्टर सईद जो। हिननि छा कयो साईं जे वफ़ात खां पोइ हुनजो सॼो मवादु हिकिड़ी ॻंढ में ॿधी तमामु वॾी ॻंढ हुजे उन में ॿधी पोइ मूंखे जेको आहे हितां वठी विया त बाबा हिन खे सहे सभ खां पहिरियां जेका आहे उन जी जेका यानी उनजो जेको फैलाव थियो उहो कहाणियुनि जी सूरत में मंशूर ॿुॾीअ जे नाले सां उहो शाया कयोसीं। उन खां पोइ किश्तवार हुन जूं डायरियूं बि मुख़्तलिफ़ रिसालनि में चांदीअ जो अण उजरियल गहु जे नाले सां उहो शाया करायोसीं। सोजरे में बि थियो त कला रिसाले में बि थियो त कूंज रिसाले में बि थियो ईअं मुख़्तलिफ़ हंधनि ते हाणे उहो किताबी सूरत में उहो अची रहियो आहे। ईअं हुनजी शाइरी हुनजे तक़रीबन असांजी सिंध जा तमामु वॾा नाला जेके आहिनि अदब जा उहे उन्हनि सां हुनजी ख़तो किताबत बि हूंदी। रहंदो ॿराड़ीअ में हो पर सॼे जहान सां लाॻापे में हूंदो हो। हुनजा दुनिया जहान जे बारे में ॼाणण जा 2 ज़रिया हिकिड़ो BBC रेडियो ऐं ॿियो जंग अख़बार। जंग अख़बार लाज़मी पढ़ंदा BBC रेडियो उहो ज़रूरु ॿुधंदा। पोइ डायरी जेका आहे उहा मां जॾहिं ॾिठियूं डायरियूं त उहे केतिरियूं ई डायरियूं हाणे 1947 खां वठी साईंअ जी पहिरीं कहाणी 1947 में ड्राइवर जे नाले सां उहा फिरदौस रिसाले में शाया थी। उन खां वठी उहे डायरियूं लिखियलु आहिनि 2 क़िस्मनि जूं डायरियूं आहिनि। हिकिड़ी रोज़नामचो आहे ऐं हिकिड़ी उहा जेका आहे उहा लिटररी डायरी आहे जंहिंमें वाक़िया आहिनि तंहिं ज़माने खां वठी 97 ताईं जा वाक़िया अहम वाक़िया मुल्की वाक़िया बैनुल अक़वामी वाक़िया धाड़ेवालीअ जो ज़मानो ऐं ॿिया जेके आहिनि अहम इवेंट्स थिया मुख़्तलिफ़ ज़माननि में उहे हुनजे डायरियुनि में साईं महफ़ूज़ आहिनि। जेको हिकिड़ो वॾो ख़ज़ानो आहे जेको साईं जन सांडे रखियो आहे। ऐं जाइ ठाराहींदा रहिया मुख़्तलिफ़ जायुनि ते शिफ्ट थिया पर बाबा जो उहो सरमायो ईअं जीअं ॿिली पंहिंजा ॿचा चक में खणी सांडे कंहिं जेको आहे महफ़ूज़ कुंड में वञी रखंदी आहे ईअं बाबा जो सरमायो हिननि सांडे रखियो आहे हिन महिल ताईं
हीअ किताबु नंगर चना खे मां गुज़ारिश कई, साईं जन खे चयो त बाबा हीउ मंशूर ॿुधी वियो, लाज़मी तौर ते उर्दूअ में तर्जुमो थियणु खपे। ऐं हिन जो तर्जुमे जो जेको आहे उहो नंगर चना हिकिड़ो तमामु असांजो क़ाबिल अदीब आहे, हिकिड़ो तमामु वॾो नालो आहे, हुनजो तहक़ीक़ में बि वॾो नालो आहे, हुननि जूं पंहिंजूं लिखणियूं बि वॾे आला मयार जूं आहिनि। नंगर चना खे अर्ज़ु कजे त उहो जेको आहे करे पोइ नंगर चना पाण जेका इहा महीननि जी सालनि जी महिनत करे हीअ किताबु सहेड़ियो ऐं हफ़ीज़ ख़ान ताईं जॾहिं पहुतो त उहो आशिक़ थी वियो। पोइ साईं हुनजो नालो रखियो किताब जो मंशूर डूब गई, जीअं सिंधीअ में हुयो। पर हुन जेको आहे उहा पंहिंजी हलाई, हुन चयो त वधि में वधि जंहिं कहाणीअ मूंखे मुतासिर कयो आहे उहा आहे दरवाज़ा खोल। हिकिड़ी क्लासिकल कहाणी आहे जंहिंमें हिकिड़ी छोकिरी उहा घरां भॼी, उहा अचे आशिक़ खे चवे थी त मूंखे भॼाए हल, मूंखे वठी हल, पर उहो चए थो त इहो टुटो जेको आहे इहो तुंहिंजा पोयर बि बर्दाश्त न करे सघंदा ऐं मुंहिंजा पोयर बि बर्दाश्त न करे सघंदा। तोड़े जो असां हिक ॿिए खे इंतिहा दर्जे जी हद ताईं चाहियूं था, पर असांजूं जेके रवायतूं आहिनि पोइ जीअं मुंहिंजो हिकिड़े ग़ज़ल जो बंदि आहे त तोॾे ॾिसजे बि कंधु हेठि करे, रीत आहे रवायतूं आहिनि, ईअं उहो कंधु हेठि करे उहो दरवाज़ो नथो खुले ऐं उहा छोकिरी वञी ख़ुदकुशी थी करे। हीअ शाहकार कहाणी आहे। तो नगर चने लाइ साईं ताड़ियूं थी वञनि। हुन अहिड़ो शाहकार किताबु जेको आहे असांखे उर्दूअ में तर्जुमो करे ॾिनो आहे। ऐं मुंहिंजी गुज़ारिश आहे साईंअ खे त ईअं ई 3 नावलेट जेके आहिनि साईंअ जा उहे बि हाणे जॾहिं ॿिए कंहिं खपे मां थोरो वांदो थिए त उहो 3 नावलेट बि करे ॾे ऐं उन खां पोइ डायरियुनि जा किताब ॿिया जेके अची रहिया आहिनि इहे सभई हुन जूं शयूं उहे उर्दूअ में बि तर्जुमो थियनि। जाम जमालीअ जी गुज़ारिश आहे त हुनखे जेकॾहिं उहो हाणे रिटायरमेंट खां पोइ वक़्तु मिले ऐं पंहिंजो लैपटॉप वठे ऐं पंहिंजे हथनि सां टाइप करणु शुरू करे, छाकाणि जो हीउ माण्हू हिकिड़ो कलंदर माण्हू आहे जेको पंहिंजे हथ सां हिन महिल ताईं उहो पेन सां लिखंदो आहे, कंप्यूटर ते हिन जूं आङुरियूं न अहिड़ियूं आहिनि। छो ख़ुशि साहिब जी गुज़ारिश आहे त कॾहिं वठी वञी कंहिं ऑपरेटर वटि विहारियोसि साईं त उहो जेको आहे हे त हीअ रवां अंदाज़ में जेको आहे तर्जुमो करे सिंधी साईं 200 शाइर सिंधीअ में अवां समेत 200 शाइर तर्जुमो कया अथई। जाम जमाली साईं मुख़्तलिफ़ हंधनि ते शाया करायो अथई साईं, मुख़्तलिफ़ हंधनि ते अवां जी शाइरी खोड़ सारी शाया कराई अथई, एहसान दानिश जी कराई अथई, रिज़वान गुल जी कराई अथई, साईं मुख़्तार ज़मीन साहिब जी। मुंहिंजो त पूरो किताबु तर्जुमो कयो अथई फल्टरिंग फीलिंग्स जे नाले सां। बहरहाल इहे चंद गुज़ारिशूं हुयूं सचल अदबी मर्कज़ जा तमामु घणा थोराइता ऐं हक़ीक़त में हीअ पहिरीं गॾिजाणी अथव रोशन अली तुंजे खे मञता ॾियण वारी। इहो सॼो एज़ाज़ सचल अदबी मर्कज़ डॉक्टर बशीर अहमद शाद ऐं महफ़िल में वेठल अवां सभिनी दोस्तनि खे इहो हासिलु आहे। मूंखे तमामु घणी ख़ुशी आहे त हीउ जेको आहे प्रोग्राम हिकिड़ो नंढड़ी ऐं पुरवकार हिकिड़ी, हिनखे नंढड़ी न चइजे, हीअ तमामु वॾी महफ़िल आहे, छाकाणि जो हिन में सभु चूंड माण्हू वेठा आहिनि ऐं उहे सभई अदब सां इल्म सां लाॻापियल माण्हू आहिनि। सो बहरहाल रोशन अली तुने साहिब जो हीउ पूरो मूंखे उमेदु आहे त मुंहिंजे हयातीअ में मां हुन जा किताब सभु उहे पंहिंजे अखियुनि सां ॾिसी, ख़ुदा कंदो त तेसि ताईं मूंखे मोहलत ॾींदो त उहे मां पंहिंजे हथ सां सहेड़ियां ऐं अव्हांजे हथनि ताईं रसायां। वॾी महिरबानी।